सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आरबीआई रेपो रेट बढ़ौलक, अब कर्जा और लोन दुनो महंग हो जाए। बिहार के 90 निकाय प्रतिनिधि के कार्यकाल आज खत्म हो रहल हे। जन प्रतिनिधि के जगह अब प्रशासक करतन काम। भाजपा बिहार विधान परिषद चुनाव लेल हरि साहिनी और अनिल शर्मा के बनौलक हे अपन उम्मीदवार। राज्यसभा लेल क्रॉस वोटिंग करे वाला सांसद या विधानसभा सदस्य के अयोग्य घोषित न कैल जाए। 93 दिन बाद देश में कोरोना के 5,233 नया मामला सामने आयल, जे खतरा के घंटी है। बिहार में एक दिन में रिकॉर्ड 22 लाख मजूर मनरेगा के तहत काम कैलका। दिल्ली यूनिवर्सिटी 13 बच्छर बाद बढ़ौलक फीस। हावड़ा के रंग कारखाना में आग लग गेल, जेकरा में 18 गो मजूर बुरी तरह से झुलस गेलन। बालाघाट के कुइयां में जहरीला गैस होवे से 5 आदमी के मौत के है खबर। लॉरेंस बिश्नोई है मूसेवाला हत्या कांड के दोषी। मुंबई में एगो 3 मंजिला मकान गिर गेल, जेकरा में एक आदमी के मौत के खबर है त 17 लोग घायल हो गेलन। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। डॉनबास में रूस कैलक जोरदार हमला, एगो स्कूल के भवन एकदम से तबाह हो गया। उत्तर कोरिया 7वां न्यूक्लियर टेस्ट करेला एकदम से तैयार है। भारत वियतनाम एक साथे आयलन, हिंद प्रशांत में चीन के दादागिरी पर लगा लगाम। गुआना में अमेरिका बोन बॉम्बर विमान तैनात कैलक है। इस्लामाबाद में रात 10 बजे के बाद शादी पर रोक लगा देवल गेल। भारत के रूस से भेटा रहल है कम दाम पर कच्चा तेल। ईरान ट्रेन हादसा में 17 आदमी के मौत के है खबर। गया पुलिस लाइन में कैकन प्रशिक्षु सिपाही के तबियत गर्मी से बिगड़ गेलक। सभे के मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में भर्ती कैल गेल। ओटीए गया के 64 गो कैडेट सैन्य अफसर बन के देश के सेवा करला एकदम से तैयार है। 11 जून के होए passing out parade. Gaya Fatehpur road पर बहोरा बिघा मोड़ पर ट्रक के चपेट में आवे से एगो महिला के मौत हो गए। लोग ट्रक के धर लेलन और ओकरा पर लादल बिस्कुट लूट लेलन। डुमरिया के राजकेल नदी के किनारे एशियन ईटा भट्ठा पर काम करे वाला 2 गो मजूर के तलवार से हमला करके घायल कर दे गए। ओखनी एगो पर्चा भी छोड़ गेलन। और अब कुछ खेल के समाचार। भारत दक्षिण अफ्रीका के बीच पहला T20 match आज खेलल जाए। ऋषभ पंत भारत के तरफ से करतन कप्तानी, काहे से कि कप्तान लोकेश राहुल हथन चोटिल। अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से मिताली राज लेलन संन्यास। वो 1999 से भारत के तरफ से क्रिकेट मैच खेल रहा है। 23 बच्छर भारत के तरफ से खेलन। उनका महिला क्रिकेट टीम के सचिन कहल जाहल। खेलो इंडिया में हरियाणा बनल ओवरऑल चैंपियन। पटना में आज से राष्ट्रीय रग्बी चैंपियनशिप शुरू। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 5 दिन से बिहार के दरवाजा पर रुकल है मानसून। अभी गर्मी 10 तारीख तक सताव तक। मानसून अला पर थोड़ बहुत गर्मी से राहत मिलत। तब तक गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चलिए चलिए अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।